ये कन्या के नाम तारा रही। अइसे किहिस, खुश होगे गा। तब ये कइसे करबो महाराज, एके झन कन्या रही ते अतका बड़ संकट आ गे, अब दू-दू झन बेटी होगे, अब कइसे करा? साधु मन कथे, कन्या ला अब हमर मन कर नी राखन, काबर? सज्ञान होगे, हे नी? अउ सुंदरी अउ गर्भवती रहिस ओह, त वो दू फांकी चिरई त गर्भ घलोक बंट गे ददा। तारा अउ मंदोदरी में दोनों में गर्भ बंटे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एला हमर कर नी राखन, हमन तपस्वी पुरुष हन, तीर्थ स्थल जात रथन, जवान कन्या हे, संकट आ सकथे ना, एक बार ओकर प्राण के हनन होगे, तब कोनो सुरक्षित जगह में लेग जथन एला, तब कोन ला दे दी? हे नी? अरे मैं दानव को, मैं दानव को कन्या सौंपे भैया, कन्या सौंपे भैया। मंदोदरी तारा, मंदोदरी तारा को ले जाओ भैया, ले जाओ भैया। मंदोदरी तारा को, मंदोदरी तारा को ले जाओ भैया, ले जाओ भैया। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। अपने अंगना में, जय हो। ओ अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। अपने अंगना में तुलसी लगाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। अपने अंगना में तुलसी लगाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। सब बोल दुर्गा मैया की जय। दोनों कन्या ला मैं दानव ल दे दी। एकरे सेती ओमन मैं तन्या मंदोदरी नामा, रामायण में लिखा है। असल में कबे तो मैं दानव के बेटी नहीं होय, ऋषि महात्मा के बेटी। एकर सेती साधु मन ओला सुरक्षित जगह में राख देथन कन्या मन ला कहिके, मैं दानव ल दे दी। एकर सेती रामायण में तुलसीदास लिख दे, मैं तन्या मंदोदरी नामा। हाँ, मैं दानव के बेटी बन गे। अब दोनों कन्या सुरक्षित रही कहिके, एके नुहारी ना, मंदोदरी अउ तारा डबल रोल हे। अब दोनों झन शिव जी के आराधना करे बर बिहान दिन फेर जात रहे फूल टोरे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये मर्डर करे ते मन रात भर नहीं सुतिन, दोकहा मन। काकरो मर्डर करही ते सुतही वो। टकटकी लग गे। रावण कथे, हत तोर बेंदरा, ते नी आय रते तो कन्या ल मैं लाने रतेंव। एती रावण ला कहाथे बाली हा, हत तोरे दस मुड़िया, ते नी आते तो कन्या ल मैं लानतेंव। अउ मर्डर होगे, घात सुंदर रिहिसे। अइसे कहिके पोहइन तहन दोनों झन ओ पंपा पुल ले आथे, लंका ला आथे, ओ कन्या ल देखे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अउ देखे ला आथे। अरे होगे त होगे, त अउ देखे ल काबर आतिस? कइसे? उसने एक झन किसान के टूरा रहय गा, टूरा नांगर जोते ल गे रहय, ओकर ददा निर्दयी भांठा के बात हे, उही कुरुक्षेत्र बनिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुरुक्षेत्र हे नी, तब वो बेटा गे रहय, मेड़ छोलत रहय, अउ मेड़ छोलत रहय त वो भिंभोरा ले सांप निकल गे गा, अउ सांप निकलिस अउ अंगरी चाब दिस ओकर अंगठा ला, अइसे रापा धरे रहिस त अंगठा ला चाब दिस, अउ चाबिस तहन, हे भगवान, चाब दिस, मैं मरिच जाहूं कहिके, वो रापा धरे रहिस तेमे खच ले दे दिस वो। अतका ल गोंद दिस गा, जहर मत जाय कहिके, चाबिस अउ गोंद दिस वो। अउ गोंदिस त अलग होगे, अउ उहां पट्टी वट्टी बांधिस, अउ मेड़ वेड़ छोलिस, अउ आइस गा, आइस हे, हाँ, अउ वो जहर कटे रहय ते अंगठा ऊंचे परे हे खेत में ना, अउ काला छोलही वो, सांप चाब दिस त। आगे घर, कइसे होगे बेटा? कथे, कहाँ वो सांप चाब दे रिहिस, मैं गोंद देंव अंगठा। अच्छा करे बेटा, प्राण ह बांच गे, जहर फैल जातिस ते गड़बड़ होतिस कि देख। अब वो रात भर सूत गे, खाइस पीस हे, हे नी, आराम करिस, बिहनिया होत बिहनिया रापा धर के फेर गिस, त वो पूरा अंगठा कटाय रहय ते करिया गे रहय गा जहर में, काला पड़ गे। अउ काला पड़ गे, अउ घाव हा कच्चा हे, अउ मैं पट्टी बांधे रहिस होही चेंदरा मेंदरा। अउ वो छोलत छोलत जात देख डारिस वो अंगठा ला, हे भगवान, देख तो ये मोर अंगठा हे, हैं? ये ह एमे फिट रहिस हे, ते कतक सुंदर रहिस कहिके, वो पट्टी ल हेर दिस, अउ ओला अइसे जोड़ दिस ओला। घाव कांचे रहिस हे, अब ये जहर भी नहीं, काला पड़ गे। ये जुड़े रहिस त कतक सुंदर रहिस हे, अइसे कहिके ओमे जोड़ दिस अइसे। अउ जोड़िस त कच्चा घाव हे, खून के दौड़ा हे, सर के जहर ल तीर दिस हो, अइसे जोड़े हे। कहाँ के जोड़ते, जोड़े जोड़े ढलंग दिस उही करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई तब, है नी, मरना हे तेकर अब्बड़ उपाय, जिए के एके ठन रद्दा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मरे के, पल पल में मरे के, रेंगत रबे हपट के मर जाबे, हार्ट अटैक हो जाही, बीमारी हो जाही, कोरोना आ जाही, एक्सीडेंट हो जाबे, फांसी अरे हो जा, नी तरिया म बूड़ के मर जा। मरे के कई ठन, रोज पेपर में देख ले कई ठन कारण, अउ जिए के एके ठन कारण, सतमार्ग में रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ जब ले ये कोरोना आहे नी, अउ भक्ति अब्बड़ बढ़ गे हे आदमी के। कइसे? पांच झन मंदिर में रहत हे, 50 झन खुसरे रथे। पशुपतिनाथ के पूजा करा सब। कइसे? जय शिव ओंकारा, त ओतका दिन ले नी रहिस ओंकारा। कइसे? वो तो चारों जुग में हे गा, शिव जी पूजा, सीता जी पूजा करिस, राम ल पागे, रुक्मणी पूजा करिस, कृष्ण ल पागे, सुभद्रा पूजा करिस, अर्जुन ल पागे, त तुमन पूजा करहू, चैतू नी मिलही हो। अउ तुंहर गांव चैतू नी कहा दादा, उदाहरण हे बाबा। कइसे? त अभी चाहिए होथे का पूजा हा कथे, वो तो चारों जुग हे। कइसे? त आदमी जब अपन ऊपर आथे नी, तभे आदमी चिंता होथे गा। वो बीमारी अइसे, अच्छा अच्छा परीक्षा होगे। हाँ, कतको सुंदर पति रहा, हाँ, बीमारी होगे नी, त ओला हिरक के नी देखिन आदमी मन। कतको सुंदर पत्नी रहा, हाँ, बीमारी होगे नी, त पति नी देखे। अउ कहाथे, हम तो आधा अंग के मालिक अन या। अब कोरोना होगे त दे दे रे उधार धुरिया ले। वो मरही त मरही, हमन थोरे मरबो न, कहा दिया। कइसे? इही कर तो, हाँ, अपन कोन हे अउ बिरान कोन हे, तेकर परीक्षा ले दिस भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? केवल माया के बाजार हे भइया, केवल हमन ला धन दौलत चाहिए। कोनो मरही तेकर सन में हम मरे बर तैयार नहीं हो। तब दुनिया माया के बाजार, छुटही माया के संसार। दुनिया माया के बाजार, छुटही माया के संसार। आना जाना लगे लगातार रे संगवारी रे, गा ले हरि के गुणगान। संगवारी रे, गा ले हरि के गुणगान। दुनिया माया के बाजार, छुटही माया के संसार। दुनिया माया के बाजार, छुटही माया के संसार। आना जाना लगे लगातार रे संगवारी रे, गा ले हरि के गुणगान। संगवारी रे, गा ले हरि के गुणगान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, शिव जी के आराधना करे बर मंदोदरी अउ तारा चले जात हे शिव जी के पूजा करे बर। सुंदर माता मन के मर्यादा, ये मुंह ल ढांके हे अइसे। ये दे, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी, हमन ल नी कहा देवा मेवा कहे। छोकरा मन ल कथे का, माता मन ल कथे, गली म जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक, ये दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा नीन आथे, ते ढांके रथे गड़प। बिजली खंभा म झपा जाए के लगे। नावा नेवा नीन, आठे दिन होई तहन वहू टकराहा, आठे दिन होई तहन अतका, एका कनी टंगात हे भाई, 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन जा, कोई मतलब नहीं। जियत मरत ले तोपना हे ददा, मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कह दिस, दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाव शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाव शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाव शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी हे। हाँ, तुमन ल नी कहा दाई हो। अब अतकीच आदमी थोरे हे गा, गुजरा म अउ हे, कई झन आबेच नी करे। अई चल ना रे, कीर्तन सुनबे, मैं नी जांव बहिनी, मैं खाथों तहां सुतथों रे। हाँ, वो सुतेच बर जनम धरे हो दुखही। अरे एको कनित कथा म आ जा, ये माता मन के मर्यादा, अइसे मुंह ल ढांकना। ये दे, अब मुंह ढांके हे, अउ पूजा पाठ के सामान धरे कुमारी अइसे ही थारी में। तहू मन पूजा करे ल जाथो, त अइसे थारी धर के जाथो नी मंदिर। अच्छा ना मंदिर के, ये दे, कतक जोरदार भगवान बनाए। हाँ, अउ सब मार के जही पूजा करे ल देखबे, अइसे थारी धर के जा, मंदिर नी जास या कहे, ये दे। छट्ठी जाथे तहू मन दार चौंर धर के जाथे, चन छट्ठी नी जास रे। जाथे। ये दे, जोरदार भगवान ए हाथ ला बनाय हे। रेंगबे तब अइसे अइसे करबे। हाँ, जे रेंगही ते अइसे अइसे करही। हाँ, रेंगथे ते मन, एला बनाइस ते बनाइस हाथ बिन कब्जा कपाट, ये दे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे, ऑटोमेटिक। ईच में नींद हे दाई ददा हो, ईच अइसे मुंदाथे त नींद परथे, धोने को झन अइसे बटेर के सुतथो अइसे, नहीं त आज काड़ी लगा देबे, ले दोकहा कइसे नींद परबे कहे। 10 साल ले नींद परे, भोरहा मत रहबे। ये तन ल भगवान अनमोल बनाय हे। मंदोदरी अउ तारा दोनों झन शिव जी के आराधना करे बर जात हे। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। जटा में गंगा के धारा गा, ए नांग वाले बाबा। जय हो, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। बेले के पतिया चढ़ाबो, हमन भोला ला जाके मनाबो गा। बेले के पतिया चढ़ाबो। बेले के पतिया चढ़ाबो, हमन भोला ला जाके मनाबो गा। बेले के पतिया चढ़ाबो। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। जटा में गंगा के धारा गा, ए नांग वाले बाबा। जय हो, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। सुंदर शिव जी विराजमान हे, बड़े जान घंटा बंधा हे मंदिर में। ठना ना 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 ना, मंदिर वाला जाओ तो बड़े वाला घंटा, अतकी बनी ठिनी ले छेरी घंटी का, बड़े वाला घंटा, ठना ना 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 ना। शिव जी विराजमान हे, जल अभिषेक, दूध दही बेल पान, धोवा धोवा चौर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदिया लगाथे, अइसे मुड़ी ला डोलाओ, वो बिंदिया लगे हे ते काय? माता जी के चंदन हे, आप मन लगाथो। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे। अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े होगे। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ए दे, मोर दिखा दुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे, तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर ए कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अभी चंदन ल लगा गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के घर बिगाड़े जान जान के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरहा मन ल देखू, पीप नाक ले सरेरथे, चेथी के जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे ओकर चंदन। तब चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। दोनों झन पूजा करिन, अउ पूजा करके वापस आत हे ना, ततकी जुवार ओती ले, हे नी, रावण आत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारा पूजा करत हे, मंदोदरी पूजा करके निकल गे, अउ टाप ले हाथ ला पकड़ लिस, अउ चढ़ा लिस पुष्पा के यान में गा। हाँ, अल्ला लल्ला कहि के लेगे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छोड़, छोड़, कथे, वो तो जनम के चोट्टा हे, काला छोड़ही वो। हाँ? कइसे? वो मंदोदरी च ला चोरात अइसे नहीं, ओकर कई सन केस पेंडिंग हे। कते रिपोर्ट करबे, कते मरे बर हे ते रिपोर्ट कर। वो तो रिपोर्ट करे, अल्ला लल्ला बम भोसइया हे वो। उहाँ टीआई चले, जज के चले, वो स्वयं टीआई हे, स्वयं जज हे वो। अइसे रिहिस रावण के कारबार। कइसे? हाँ, तब तो भगवान ला आना पड़ गे। चलत दसानन डोलत अवनी। हाँ, रेंगे त धरती डोल जाय, तक पावर। त ओला कते गिरफ्तार करही? कइसे? वो थाना वाला ल मारे बर हे का? कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो थाना अदालत कहींच नहीं जाने दादा, बड़ा विचित्र रिहिस ना लंका वाला मन। लंका वाला बड़ा मतवाला, धर्म करम ना जाने, यज्ञ हवन और साधु संत को बहू बेटिया ना माने। उनके अनाचार से दुनिया उदास हो गई, कोई सोचा भी ना था ऐसी बात। कोन सोचे रिहिस ओला चोराही कहिके? कइसे? मंदोदरी ल हरण करके लेगथे। तब गा मंदोदरी गर्भवती हे, एला जानत हे मंदोदरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे भगवान, ये दुष्ट हा बड़ा, हे नी, अधर्मी हे, मोला हरण करके लेगथे, अउ अगर गर्भवती कहिके मोला जान डारही, त जियत गड़िया दिही, कइसे करों? त संत मन बता रहय कि रावण के अट्टहास करे से गर्भपात हो जथे। एला मंदोदरी जानत रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण हाँसे लग गे, क्यों घबराती है? मेरा सोन का परकोटा है, है नी? मेरा नाम लंकेश है और तेरे को पटरानी बनाऊंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदोदरी कथे, इही मौका हे ददा, है नी? कहे लगे, महाराज, आप तो त्रिलोक विजेता हो। कइसे? है नी? अउ आप हाँसथो तब गर्भपात हो जथे कहिके सुने हों। अरे तुमको संदेह है? है नी? अट्टहास करों का, हाँ, उतार ददा धरती में किहिस वा। है नी? उतार, हम गिर जाबो, हपट जाबो। है नी? वो युक्ति अपनाथे, कोन हा? मंदोदरी। गर्भ हे ना, अब अगर रावण जान डारही त मोर जीव जंजाल हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गंगा के टाप में उतारिस अउ गंगा म अतका छाती भर पानी में चल दिस मंदोदरी। रावण हाँसे, तोला अतक डर हो गे वो, गंगा में जात हस, कथे नी महाराज, ते हाँसबे अउ हवा बड़ोरा निकलही त हमर आँखी कान में खुसर जाही दई। जादा गड़बड़ाय ल धरही, पानी में बूड़ जाबो, उनका हाथ हे। अउ अतका पानी में गे हे, अउ काबर गे हे, तेला मंदोदरी जाने, रावण नी जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो गर्भवती रहय, अउ जब अट्टहास करिस रावण नी, ते सही में, हाँ, गर्भपात हो गे गा। अउ गर्भपात होइस त कच्चा पिंड ह गंगा में बहात रहय। मंदोदरी हाथ जोड़ लिस, गंगा निवेदन करे लगे, माँ, मोर प्राण ल बचाय बर आज एक पिंड ल तोर ऊपर, हाँ, अर्पण करत हों, क्षमा करबे, एला सही जगह पहुंचा देबे। कहिके गंगा ल आराधना करे लग गे। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। आराधना करे लग गे। स्नान करिस अउ मंदोदरी निकल गे अउ पुष्पक यान में बइठ के चले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये दे, लेगत हे, वो कच्चा पिंड गंगा में बहात हे। एती ल बाली आ गे। अब बाली आइस त देखिस त तारा निकल के देखिस, दीदी कहाँ गे हस कहिके, वो तो बेंदरा आ गे हे। टाप ले ओला वो धरिस, वो लेग गे गा। वो मंदोदरी च कहाथे वहू। वो तारा हे वो, मंदोदरी ल त रावण लेग गे, हे नी? अउ चले जात हे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारा ल पंपापुर लेग गे बाली, अब मंदोदरी लंका लान लिस, अउ कच्चा पिंड ह गंगा में बहात चले जात हे, त नीचे में साधु मन स्नान करत रहय गंगा में। कते साधु मन? जे साधु के, हे नी? हाँ, शरीर के शक्ति हा कपड़ा में दाग लग गे रिहिस, अउ ओला दंतन के माध्यम से, हाँ, चाबिस त गर्भवती हो गे मंदोदरी, हे नी? उही साधु मन नहात रहय तरी में, अउ गंगा में कभी भी नहाव, हाँ, प्रणाम करके नहा, हे गंगा मैया, जगतारनी गंगा, प्रणाम करके नहाना चाहिए, चाहे बोरिंग में, कुआं में, टंकी में, नल में, हाँ, अउ बिना पाँव परे जझंग ले तरिया में कूदथे, ओला जोंक धरथे। ए दई, ए ददा कहत रह, मरत रह, तमाशा करबे का? कइसे? प्रणाम करके नहाना चाहिए, हाँ? अउ माता मन अब्बड़ जुआर ले नहाथे, हमन हरन जल्दी नहोइया छोकरा मन, कौआ सन बूड़ अउ रेंगते रही। अउ ये मन एड़ी रगड़थे, सी, सी कथे। वो पचरी के छबना उखड़ जाही, भगवान कसम गा। हाँ? नहनी खोली के टाइल्स ओदर जाथे। सब गांव पचरी ल देखबे नहीं, त महिला मंडल वाला पचरी खराब रथे। मुंजेड़ी भर म सकबे, ओकर बकला ओदर जथे बेचारा के। है नी? छोकरा डहर के पचरी मन चकचक ले। काबर ओमन ला लगड़ना, घसरना। अउ एमन तो अइसे, अइसे एको कनी नी लगड़ही नी, ओकर जीच नी जुड़ा। हमर गांव भाई, हम इहाँ थोरे देखे हन वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहाँ दर्रा पथरा, डोंड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नी मिलही त खपरी, वहू नी मिलही त कपड़ा लाइट के रगड़थे। अही मन सके हमर खर्री ओदर जाही। हाँ, त तो लइका मन नी नहाय वो। आना रे, नहाहूँ कथे, नी नहान, पिराथे ते। त काकर सन नहाबे? हम पापा सन नहाएंगे कहे। ओकर पापा नी लगड़े। चभरंग ले बोरही, चल टूरा पहिर कथे, वो गोबर चटके रहिथे नी धोवाय। ददा मन नहाथे ते, अउ दाई मन अइसे करही, सी, सी कर। छोड़ ना वो, छोड़ कहे, अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे ओमन। पहिली देखे ल मिले बोरिंग में, कुआं में, तरिया में, कइसे? अब तो घरो घर नहानी खोली बन गे। कपाट बेंड़ी ल देके दू चार दू चीक नहाथे लइका ल। वो कपाट लगे त कहाँ भागही बेचारा? कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ नहाथे लगड़थे त सिसरी बजाथे। सी, सी कथे। त वो सिसरी में का फायदा हे वो? तुमन ला पूछत, कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकथे, अउ का फायदा? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो? बहरी, अंगना द्वार बहारे लागही नी, अउ बहारथो त भजन करत करत बहारे करो, श्री राम जय राम, खरर खरर बहार। वो कचरा छूटे रही त वो बहरी में चटक जाय, गारंटी लिख के लाख ला। उहल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाहा बनाबे, अरे टाइल्स लगा हे त पोछा लगाबे, लिपे के बरोबर। अब लिपथो त भजन करत करत लिपे करो, सीताराम बोल रे कबे तो खूंट ह सो जाही। हव, अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाही। त कई झन ददरिया गायन भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात, राम राम के जुआर। चाहा बन गे वो? वो बोजे ते काला गोठिया। चाहा बन गया? ऐसे हो गया? अब बोजे त बोजे उठ के थूके नी जाय। वो लिपत हे तिकर थूक दिही अउ सरेर देथे जाय। अउ जूठा पोतनी में अंगना दुआर, चूल्हा चुकी, देवता घर, वो देवता पल्ला भाग जाही ददा। पच पच ले थूक के लिपबे ते में देवता रही वो। गाय के गोबर में अंगना दुआर, गौ माता के गोबर, अउ गौ माता के गोबर से ही गौरी गणेश बनथे, अउ दूसरा गोबर के नी बने। एकरे सेती पूजा सफल नहीं। कथा म पंडित देवता ल बला डारे, गौरी गणेश बनाए होगा, हाँ, हाँ, त लइका ल भेजथे, जात रे नानबे, कोन जनी भैंसा चोता हे के का? गाय गोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौ माता गोबर से ही गौरी गणेश के, हाँ, पदार्पण होथे, अउ गाय गोबर में ही लक्ष्मी के निवास हे, अंगना दुआर। तागा, सुरहीना गैया के गोबारा मंगाई के, कथन नहीं? धुन भैंसा चोता के, ऐसे कथन। सुरहीन गाय, गौ माता के गोबर, उही पवित्र हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भ पिंड बोहात जात हे, साधु मन नहात हे, गंगा ल प्रणाम करके, तब, है नी, हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा। एक झन तो अइसे करे, नाक डहर ले खुसरथे रे ठंडा। हाँ, हाँ, अभी उझारिस ओ हा, वो समझ गे मोला कहाथे कहिके। ये दरी अउ करबे त अंगरी बताहूँ मैं। नाम नी जानहूँ त लुगरा कलर ला जानहूँ। कइसे भोरहा मत रबे तेहा, मोर शब्द हर, हाँ। हाँ, वो जान डारिस मोला कहात कही। है नी? हाथ ऊपर जोरदार। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। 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 लहरा ले ले सहारा। पहली में बंधव गोड़ हाथ के लमैया ला, दूसरा में बंधव चांवरा के ओधैया ला, तीसरा में बंधव आँखी के मुंदैया ला, अउ चौथा में बंधव मुंह के फरैया ला। वहाँ कथे त मोला डर लागथे, लीले लुलाए बर आहे काय। उसने मत करो वो, हमन तो बने जगह बइठे हन रे, दंदियात हे काय। है नी, सब ला ताली बजाना है। तगा, गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। प्रेम से बोल गंगा मैया की जय। वो कच्चा पिंड बोहा के आत हे। हाँ, ते अरोई होगे गा। साधु मन कथे, "अरे, अरे, अरे, ये कच्चा पिंड काकर ए भई, जे गला म आके अरोय होगे?" संत मन कथे, "अरे, गंगा जी के देन हे भइया, हे नी, कोई समस्या रिहिस होही तो बहा दिस गंगा।" एक काम करो, एला हंडी म रख दो किहिस, मंत्र अभिमंत्रित करो अउ हंडिया म रख दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, संत महात्मा मन ला ज्ञान हे। कइसे? 100 भई कौरव, वो तो मांस के लोथड़ा पैदा हो रहिस हे, 100 भई कौरव म। ओला 101 टुकड़ा काटिन अउ घृत सन में वो चुकिया म बंद कर दिस, उंहचे ले निकलिन कौरव मन। कइसे? त हंडी गर्भ के बरोबर हे। मंत्र अभिमंत्रित करके घृत डाल दिन अउ वो कच्चा पिंड ला हंडी म बंद कर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रखे साधु मन गा। हाँ, ए दे। समय बीते लगे तेती रावण एक दिन क्रोध होगे, "अरे, मेरे बाई का भुजा पकड़ के तीर दिया, वो बाली ल मरत ले मार दूं," कहिके पंपापुर चल दिस लड़ई करे बर रावण। अउ पंपापुर चल दिस अउ जाके पंपापुर में बाली सूर्य ल अर्घ देथे, "ओम सूर्य देवताय नमः, ओम गुरुवे नमः," त ये चल दिस, "ए, अला ला ला," कहाथे। लड़ई करे बर, लड़ई कर। अउ बाली कथे, "रहत भइया, पूजा त करन दे, तहन कतका लड़ई आथे, लड़बो जी।" ओम सूर्य देव, फेर अला ला ला कहि दे गा। ये अला ला ला कबे अच्छा भागवत चलत हे, अला ला ला कहि दे, वो भागवत वाला कथा बिगड़ जाही, मैं बता देत। ये तो बिगाड़ेच के मंतर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओम सूर्य देवताय नमः, अला ला ला कहा, घेरी बेरी बिगाड़ दिस पूजा ल गा। टाप ले धरिस बाली अउ खनखोरी म चपक दिस, ले पला ला ला होत रह दो कहा कहे। रावण ला चपक दिस गा, अउ भुला गे। चपके हों कहिके, 6 महीना बीत गे। आन दिन गंगा जल में नहाय, अब पसीना में नहा रोगहा मर। खनखोरी म चपकही ते एको कनी गा, तमाशा। कइसे? अभी गर्मी लगही ना, तब एक ठन एडवर्टाइज देथे, ये शरीर बदबू तो हे वो, ते बिहनिया ल बरस मत करना, तोर तीर में नइ बइठे, बरस वरस नइ करतिस, दुखही, बदबू करथे कहे। ता, कइसे? हाँ? ये नाक हे बने, फुली नथली सब पहिरे होते हैं, ज्यादा ठंडा हो जाए, पानी असन बोहाथे दीदी, खात रहथे। कइसे? हाँ? ये हाथ हे, एती सूंघबे त हाँ, एती सूंघबे त हाँ। हाँ, ओकरे सेती सेंट छींतन, क्या चल रहा है? फाग चल रहा है, कहे। मनमाने सेंट छींतबे तब गली में निकलबे। कइसे? एक ठन एडवर्टाइज देथे, गर्मी में लगही तब। वो बस में अब्बड़ भीड़ हो जाथे गा। अब भीड़ हो जाही त एक झन डंडी ल धर के अइसे खड़े रथे। गर्मी के दिन एक झन के पसीना म अतका धूर फीजे रथे। एक झन नान चन ठेमना लस ले ब्रेक परथे ब्रेकर में, अउ ब्रेक मारथे नहीं, वो बौना ह ईच में झपा जाथे। कइसे? हमन 1 मिनट के बदबू नइ सह सकन, अउ रावण ल 6-6 महीना ल चपक दे हे। ओकर हालत कइसे रिहिस होही कथों वो? कइसे? बस्सा गे रावण, हाँ, ये तो मरी जाहूं दादा बसौना में। त कटकट ले चाबिस हो, अउ चाबिस हाथ ले बाली टांगिस नहीं, भटंग ले गिरी, पल्ला, अला ला ला नइ किहिस। अउ दूसरा दिन नरियर धर के आगे, सीताराम गंगा जल कहा। बाली कथे ते त अला ला ला कथे, नहीं भई, अला ला ला भुला जाव। काबर 6-6 महीना ल कांख में दबा दे रिहिस हो। एकर सेती, एकर से मित्रता करना उचित हे कहिके गंगा बारू बद दिस रावण। हाँ, दोनों झन साढ़ू झलो के अउ दोनों झन गंगा बारू तक के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारा अउ मंदोदरी दोनों झन बहिनी। कइसे? अउ गंगा बारू, अउ बहिनी त साढ़ू नइ होगे वो। कइसे कथो सुकुरदुम हो जाथो। अब बहिनी के घर वाला मन दोनों झन साढ़ू नइ होही, हे नी, साढ़ू बन गे अउ गंगा जल झलोक बद डारिस दोनों झन। ए दे, अउ रावण मित्रता बदिस तहन अट्टहास कर दिस गा। अउ जोर से हाँस दिस नी, त तारा गर्भवती रहा, ते गर्भपात होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गर्भपात होगे तब बाली ल खबर पड़ गे कि गर्भपात होगे, घुसिया गे बाली ह, दोकहा इंचे हाँसे बर रही तोला। हमर घरवाली गर्भपात होगे। तब, हे नी, ओ कुल गुरु रहा ते कथे, एक काम करो, हाँ, होगे त होगे, त सोन के कलश में एला डाल दो। घृत डालिस सोन के कलश में, ओला, हाँ, मंत्र अभिमंत्रित करके पूजा स्थल में राख दिस, हे नी। अब जब एकर समय होही तब खोलबो एला। मंदोदरी गर्भ बही ते हंडिया म परे हे, हे नी? हाँ, अउ एती तारा के गर्भपात होही ते सोन के कलश में। प्रेम से बोल दुर्गा मैया की।